का घंटा के सपेरा बने हवच? अतेक दिन होगे तोला, का डोमी का पिरपिटी एला नी पता कर सकच। ए दे, डोमी पिरपिटी तो जानच नहीं, त का घंटा के तेहा इच्छाधारी नाग नागिन ला चिन्हबे? मोला जोजवा कहत, सारा चोदू। ए दे, नाग नागिन मन ह चोदू बना के भाग गे ला। तेहा कहीं का उस्ताद, तोर साथ सीखे बर तो कुछु नहीं मिलिस हावय, लेकिन ए दे नाग नागिन के दर्शन होगे, मोर जिंदगी धन्य होगे। चुप रे सारा बैचक हा, चपर चपर करत हावच। पहिली नहीं बतातेच बे, ओमन सही नाग नागिन हरे बोल के। चल चल चल, तू जल्दी चल तो, ज्यादा दूर गे नहीं होही। एमन मोला चोदू बना के गे हवय ना, एमन पकड़त हंव, ओकर बाद बतात हंव मैं ह। हत रे रोगहा थरथरहा कहीं के, ए दे खा बोज के आज तभो गिरा दे तोला। अरे सारा जगबखी अंधरी कहीं के, दिखत नहीं हे मोर कनिहा धर ले कहत हंव त। तोर तो जवानी के साथ साथ सबो बुढ़ा गे रे, खइता हो गे पूरा। तोर दिमाग खराब हो गे का रे? ए दे मोर कनिहा धरे तेला सुधार, एती ओती के बात ला छोड़ अभी। अब लागिस बने, लात के भूत बात से नहीं मानच, कुटहा कहीं के। एमा का कुटहा वाली बात हे रे, तोर खुद खजरी होवत रहिथे, मारे के बहाना मिलना चाहिए तोला, बस। ए दे रे, अब जाके मोर हाथ में आहव, अड़बड़ दिन होगे तुमन ला खोजत, मोला एती ओती नचा डरेव, अब तो तुमन ला छोड़व नहीं। हमन ला जान दे बबा, ते कुछु मत कर गा हमन ला, ते जो बोलबे वो करबो। तेहा जो मंगबे, रुपया पैसा धन दौलत सब देबो बबा, हमन ला जान दे गा। नहीं नहीं, रुपया पैसा धन दौलत ला का करहूं मैं ह? मोला मनी चाही मनी, नागमनी। नागमनी का खरी गांजबे गा, ओ दे रुपया पैसा दूहूं का धन दौलत। मैं ह बात करत हंव ना, सारा जोजवा, चुपचाप खड़े रह। तुमन नागमनी दुहू कि नहीं, मोला बताओ, नहीं तो मैं एक मंत्र मारहूं साले, इही कना जल के राख हो जाहू। देख रे रोगहा डोकरा, तोर खजरी खंगे तइसे लागत हे। बने प्यार से बबा कहत हंव, जान दे बोलत हंव, रुपया पैसा धन दौलत सबो दुहूं कहत हंव, तभो ले मोटाए पड़े हे तोर। तोर दिमाग तो खराब हे रे, एला गुस्सा झन दिला, ए दे मंत्र पढ़ दिस साले जर के भुंजा जाबो। अपन जइसे थरथरहा समझ ले हस का मोला? मैं नइ डरांव अइसने अंडू फंडू डोकरा मन ला। एक घांव चाबहूं ते साले मर जाही कना। चल तो चुपचाप खड़ा हो तो, एकर कना गिड़गिड़ाए से कोई मतलब नहीं हे। का करथे तेला देख लेथन, चला। घुच तो तेहा एती आ तो। एकदम से जीजुट्ठा हवस गो बबा तेहा। ओ दे ओ बिचारा कहा धन दौलत ला धर ले कहिके, त वहाँ नागमनी पीछू पड़े हस का, खरी गांजबे नागमनी ले। अउ ये बता मोला बबा, आज के जमाना में तोला नाग नागिन मिलही, वो भी वहाँ नागमनी वाला? अउ ये दे हमन ह तो यूट्यूब में डाले बर रील बनावत हवन। त तुमन ला रील बनाए बर इही जगह मिलिस हावय? ए दे मोर सपना पूरा होगे कहिके खुश हो गे रहेंव। फालतू के दिमाग खराब कर देव, ए दे टाइम वेस्ट कर देव मोर। तोर दिमाग खराब हे का डोकरा? हमन ह कहाँ तोर टाइम वेस्ट करे हन? तिही हमन ला तेन आँख केचर केचर करत हवच। रोगहा कोढ़िया, काम धाम करे बर छोड़ के एती सांप पकड़िया बने हवय। अपन दाई डौका खोजत, नागमनी खोजत हवय। चल जी भइगे, हमर मन के वीडियो बन गे हवय। कहाँ कहाँ रोगहा मन के मुँह लगत रहिबो, चल। हव यार चिरपोटी, सही कहत रहिस एमन ह। आज के जमाना में कहाँ नाग नागिन मिलही, वो भी नागमनी वाला। चल रे बेटा, ये सब के चक्कर में नहीं पड़ना हे, नागमनी के चक्कर में। कल से काम में जाबो, काम धाम खोजबो। का घंटा के सपेरा बने हवच? अतेक दिन होगे तोला, का डोमी का पिरपिटी एला नहीं पता कर सकच। ए दे, डोमी पिरपिटी तो जानच नहीं, त का घंटा के तेहा इच्छाधारी नाग नागिन ला चिन्हबे? मोला जोजवा कहत, सारा चोदू। ए दे, नाग नागिन मन ह चोदू बना के भाग गे ला। तेहा कहीं का उस्ताद, तोर साथ सीखे बर तो कुछु नहीं मिलिस हावय, लेकिन ए दे नाग नागिन के दर्शन होगे, मोर जिंदगी धन्य होगे। चुप रे सारा बैचक हा, चपर चपर करत हावच। पहिली नहीं बतातेच बे, ओमन सही नाग नागिन हरे बोल के। चल चल चल, तू जल्दी चल तो, ज्यादा दूर गे नहीं होही। एमन मोला चोदू बना के गे हवय ना, एमन पकड़त हंव, ओकर बाद बतात हंव मैं ह।